चरण लागतावे बड़ी डर कैसे जाई अन डोरे लागल बाटे एगो लाइन लमहरी लागतावे बड़ी डर कैसे जाई अन डोरे लागल बाटे एगो लाइन लमहरी लेके आ जाई नरिया चुनरिया पूजे के बा माई के चरण लेके आ जाई नरिया चुनरिया पूजे के बा माई के चरण तो देखले बानी सैया मंदिर में पत्थर की मूर्ति के आके दर्शन कली सैया बनल बा माटी के मूर्ति के रउआ तो देखले बानी सैया मंदिर में पत्थर की मूर्ति के आके दर्शन कली सैया बनल बा माटी के मूर्ति के देर जानी करी रउआ आज पंडाल में लागल बाटे एगो लाइन लमहरी लेके आ जाई नरिया चुनरिया पूजे के बा माई के चरण लेके आ जाई नरिया चुनरिया पूजे के बा माई के चरण भूखल बानी नवरातन हम हूँ ऐसे कैसे खाली हो माई के पूजा होई अधूरा बोल रूपे से कैसे छोड़ी हो भूखल बानी नवरातन हम हूँ ऐसे कैसे खाली हो माई के पूजा होई अधूरा बोलो रौनक कैसे छोड़ी हो अइले राजा सिंहनिया लेके गंगा जी के पनिया धोता रे माई के चरण लेके आ जाई नरिया चुनरिया पूजे के बा माई के चरण लेके आ जाई नरिया चुनरिया पूजे के बा माई के चरण लागतावे बड़ी डर कैसे जाई ओने डर लागल बाटे एगो लाइन लमहरी लेके आ जाई नरिया चुनरिया पूजे के बा माई के चरण लेके आ जाई नरिया चुनरिया पूजे के बा माई के चरण